साईं मुंहिंजा महबूब जे कुंवारे नखड़ियुनि सां टिमटार गज़ल। ऐं जो शाइर आहे हैदराबाद जे हवाउनि खां दीदार शहबाज़ कंबराणी। साईं जिन लिखनि था त के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं बरसाति हरदम के अखियूं थरपर मिसल, के अखियूं ख़ामोश आहिनि के अखियूं कोयल नुमा, के अखियूं ख़ामोश आहिनि के अखियूं कोयल नुमा, के अखियूं मन भावरियूं ऐं के अखियूं मंतर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं ॼण राति आहिनि के अखियूं प्रभात थियूं, के अखियूं ॼण राति आहिनि के अखियूं प्रभात थियूं, के अखियूं धरतीअ सितारा के अखियूं झिरमिर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं दिलि ठार दारूं के अखियूं आधार थियूं, के अखियूं दिलि ठार दारूं के अखियूं आधार थियूं, के अखियूं तलवार धारां के अखियूं खंजर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं थियूं मेकदो ऐं के अखियूं साकी ॾिठमि, के अखियूं थियूं मेकदो ऐं के अखियूं साकी ॾिठमि, के अखियूं रंधन जियां ऐं के अखियूं सागर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं बाग़े अदन ऐं के अखियूं तस्नीम थियूं, के अखियूं बाग़े अदन ऐं के अखियूं तस्नीम थियूं, के अखियूं तौबा बणियूं ऐं के अखियूं संबर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं पस मंज़रनि में के अखियूं मंज़र खुलियो, के अखियूं पस मंज़रनि में के अखियूं मंज़र खुलियो, के अखियूं बहिराण मौजूं के अखियूं कमर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं सूरज बणियूं ऐं के अखियूं सूरजमुखी, के अखियूं सूरज बणियूं ऐं के अखियूं सूरजमुखी, के अखियूं आराम में ऐं के अखियूं बेघर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं वायु विसाली के अखियूं मेली गज़ल, के अखियूं वायु विसाली के अखियूं मेली गज़ल, के अखियूं नज़्मन निगाहूं के अखियूं अंदर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं सपना नवां ऐं के अखियूं ओसियड़ा, के अखियूं सपना नवां ऐं के अखियूं ओसियड़ा, के अखियूं शहबाज़ हीरा ऐं के अखियूं कंकर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल, के अखियूं बरसाति हरदम के अखियूं थरभर मिसल, के अखियूं कींझर मिसल ऐं के अखियूं मंछर मिसल।